करिया, आ बाहर निकल, चल देखबे तोर टूरा के चाल ला। अबे बेलबेलहा, घर में हस का रे? कोचनिन, खोल दरवाजा ला। काकी, लगथे डॉक्टर बइगा मन आ गे तइसे लागत हे। डॉक्टर बइगा? तुमन दूनों झन ला बुला के ला डारे हव का? ए जी, तुमन उही करा परछी कुर्सी में बइठे रहा, मैं आवत हूँ। आगू में बइठ। हाँ, अरे, बैठा तो। अरे, घुसर गेंव रे, घुसर गेंव रे। Oh no! Oh no! भाई, ये का हो गे? अरे, तुमन कुर्सी भी कइसे घुसर गे हो? अरे कोचिया, हाँ। तोर बेटा ला समझा के रख। हाँ। तोर बेटा के उपद्रव ह बहुत बढ़ गे हे। अइसे? हैं? मोर घर के कोठ मा जम्मो गोबर ला फेंक दे रहिस हे। अच्छा। हाँ। अउ सुन ना, हाँ। मोर कुर्सी में कांटा रख दिस हे। हाँ। मोर जांग में चक ले करके चक ले हे। हाँ। अभी तक पिरात हे। ओहो, बइगा अउ ये डॉक्टर, पहले ये कुर्सी तो निकाले, ओकर बाद मोर चाल करत रहिबे। ले निकाल। निकाल बे। निकाल, ये टांग ना। अरे, आप निकल गे, निकल गे। ओहो, तुम्हला कुर्सी में बइठना हे, कुर्सी में काबर बइठना तुमन? अरे, हमन ला का मालूम हे कि कोन कुसरी हे तो कोन कुर्सी हे तेला। ठीक हे बइगा महाराज, ते नी पढ़ेस, ते नी पढ़ेस, डॉक्टर साहब ते पढ़ेस। अरे, देख के बइठना रहिसे, स्पष्ट लिखे देख, खुसरी। हैं? एला देख के नी बइठतेस? चुप हे! ससुर साले बेलबेलहा, ते हा बइगा के घर के कोठ में सब गोबर ला फेंक दे अउ डॉक्टर के कुर्सी में कांटा ला मरा दे। सबो कांटा वो बेचारा के जांग में खुसर गे। आय? अरे ते बेलबेलहा में गांव भर में पहली नंबर हे। रोज के रोज साले तोर बदनामी मोर करा आवत हे। ते बेलबेलहा ला कब छोड़बे रे? आय? अरे दादा, तू अब मोला बेलबेलहा कथस गा? तोर नाम बोदुल हे बेटा। तोर बेलबेलही अउ चचरही के सेती ना गांव वाले मन तोर बेलबेलहा कथे रे। अब तोर उमर बहुत बाढ़ गे बेटा, बर बिहाव करे के उमर हो गे हे, अब ज्यादा बेलबेलाय मत कर, समझ गे ना? वइसन बात नो हे दादा, दाई ह किहिस हे मोला भूत परेत धर ले, तेकर सेती कनिहा दरद देत कहिके। जा डॉक्टर अउ बइगा ल बुला के लाबे कहिके। ते दे में गेंव, ते डॉक्टर साहब मिल गे, बइगा घर में रहिबे नइ करिस। मैं केहेंव गांव भर के जतना भी कोई भी काम करथे, गलत काम करे, सही काम करे, त मोरेच नाम आथे। तो गोबर ला धरेंव, जाके एकर दीवाल में फटाफट मारेंव, अउ जइसे मारेंव तुरंत ये दे आगे देखे समुहत खड़े हे, देख ले। नहीं, नहीं बेटा। कोई गलती करेंव दादा? अच्छा काम करे हस। कइसे बइगा महाराज, गलती करे हे? नहीं, नहीं कोचिया, हाँ। ये तो दिमाग के काम हे। मैं घर में नहीं रहूं, हाँ। तब भी तोर घर में आ गेंव। हाँ। हैं? ले, बला कोचनी ला, बला। कोचिया, त बला कोचनी ला, हैं? अब बइगा अपन काम ला करही, अउ मैं ह अपन काम ला करहूं, है ना? त इहीच में गली में रही, अरे घर भीतरी चलो ना भाई, हैं? आई, अरे दादा रे, कतेक जोर से लागिस हे। महाराज, हाँ भाई, देखो जी, का बीमारी समझ नहीं आया। आ, जल्दी आ। चल, चल। ए दाई, का हो गया ना? ये दे। अब्बड़ पिरावत हे। अरे, अरे, ए दाई। देखा, कुछ दिन तोर हाथ ला। ए दाई, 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 दाई। कोचिया, हाँ? ये तोर कोचनी ला खुरा चपका हो गे, खुरा चपका। हैं? हाँ। ये अइसे बीमारी हरे, हाँ। एमा जब खाथे ना, हाँ। तब खवासी नहीं आए। अच्छा। अउ रेंगथे, हाँ। त रेंगासी नहीं आए। अरे वाह। हाथ गोड़ में बहुत दर्द रहिथे, बहुत पीरा रहिथे। हाँ। कइसे कोचनी? हाँ, वइसने लगथे। त डॉक्टर साहब, मनखे जात ला घलो खुरा चपका होथे? पहिली नहीं होत रहिस हे। हाँ। अभी अभी चालू होय हे। हाँ। कोचिया, हाँ। तोर कोचनी ला एक ठन इंजेक्शन लगही, हाँ। अउ तीन ठो बाटल चढ़ाय लगही। बइगा महाराज, आप तो कुछ बताओ। डॉक्टर साहब तो अपन हिसाब बता दिस। अब आपके हिसाब से का बीमारी हे, आपो कुछ बता दो भाई। कोचिया, तोर कोचनिन ला मोहनी खवा दे हे, दू-चार दिन में धर के भगइया हे। काला बइगा? कोचिया, मैं तोला नइ बतावंव। हाँ। कोचिया, तोर कोचनिन ला कोई मोहनी सोहनी नइ खवाय, हाँ, हाँ। ये तो ओकर ढोंग हे ढोंग, एला तो मलेरिया हो गे हे, मलेरिया बुखार हे। कोचिया, तोर कोचनिन ला मोहनी खवाय हे। मैं सिरतोन कहत हंव, तोर कोचनिन ला मोहनी खवाय हे। मलेरिया बुखार हे। मोहनी खा। मलेरिया बुखार हे। मोहनी खवाय। मलेरिया बुखार हे। मोहनी खवाय। मलेरिया बुखार हे। मोहनी खवाय। मलेरिया बुखार हे। मलेरिया बुखार हे। अरे ते तो बता कोचनी, तोला कइसे लागत हे तेला? डॉक्टर किथे गर्मी बुखार हे, ये बइगा किथे कहूँ मोहनी सोहनी खवाय कहिके। अरे बता ना ते हा। कोचिया, हाँ? बइगा के आँखी फूट गे, फूट गे। हाँ? तोरो आँखी फूट गे। आधा उमर ह बीत गे हवे। हाँ। कोन हमन मोहनी खवाही? कोन ला धर के भगाहूँ भला? ए दाई, बड़ा परेशान हो गेंव ददा। ए ददा। कोचिया, हाँ? धोखा में झन रहिबे, पछताबे। एकर नाड़ी पक्का बतावत हे। छोड़, रोगहा लबरा तोर नास ला करा। डॉक्टर बने कहाथे, हाँ। मोला मलेरिया बुखार हे कहिके। हाँ। ये मोर बदनामी करना चाहथे। ए दाई, ददा, ए दाई, दाई, दाई। का होगे बइगा महाराज? बोला, हैं? तोर दाई ला पक्का मोहनी खवाय हे। मोर बात मानबे ते बिना पइसा के ठीक हो जाही, तोला बतावंव? अरे बता ना बइगा महाराज, जइसन बोलहू वइसन करहूँ मैं। ले बताव। ते सुन, टेटका ला मार के ले आबे, हैं? ओला आगी में जलाबे अउ ओकर राख ला गुड़ में लोई बनाबे, हैं? अउ तोर माँ ला जन पता चलही, वइसे ओला खिला देबे। पक्का महाराज, आप मन जइसे कहाथव, पक्का वइसने करहूँ। हाँ, हाँ, चल ठीक हे। जय काली। जय काली। जे देखे हपट के ओ गिरे फटक ले। अरे बड़ा हटाओ साले। दाई, बाबू, दाई, दाई, बाबू, दाई। हैं? ए, हीरा राम, ए, उड़ा खसक। सुन ना, हाँ। बिना पइसा के इलाज होत हे, हाँ, हैं? हाँ, त डॉक्टर करा पइसा काबर गंवाना? हैं? फोकट में सूजी पानी नइ लगाना हे, समझे? अच्छा, ठीक कहाथस बेटा, है नी? हाँ। जब पइसा नइ लगे, तो पइसा खर्चा करे का जरूरत हे? सही बात हे। ए, डॉक्टर साहब, अब एला सूजी पानी के जरूरत बिल्कुल नइ हे ना। हाँ, आप माफी देहू आप। हाँ। अच्छा? हाँ। एक ठन सूजी अउ तीन ठन ग्लूकोज के बाटल डरा गेस। कोचिया, तुहर काम तुमन जानो। हट, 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 हट। दाई, बाई। बाई हो। दाई हो। बाई। साले एक ठो टेटका नइ फंसत बे। हैं, लगथे ढीला बांध दे हे। अबे साले टाइट बांधे हो ना। नहीं, नहीं, ढीला होवत हे तइसे लगथे मोला। साले टेटका नइ, टेटकी फंसतिस। फंसही बेटा, फंसही। फंसही। हाव। धीरज धर। हाँ, अइसे। हाव। इंतजार के फल मीठा। हाँ, हाँ, वइसने सियान मन कहिथे। हाव। आ, आ, आजा, आ, आ, आजा। कथे टूरी, मोला कइसे पोटारत हस? तोला दूसरा नइ मिलिस हे? डउका बरोबर पोटारत हस। ए बिलबिला टूरा, जादा भाव झन खा। मैं अइसने नइ पोटारे हंव। ये रस्सी में छिना के गिर गे हंव। अतेक बड़ टेटका फांदा हा, तोला नइ दिखिस टूरी? भले तिरिया के नइ रेंगतस। मैं हा सब जानत हंव रे बिलबिला, तुंहर चाल ला। तुमन एक ही थैली के चिल्लर हव। टेटका फांदा नइ लगाय हव, करिश्मा फांदा लगाय हव, करिश्मा। मैं हा जावत हंव, अपन दादा ला बताहूं, तुंहर जम्मो बिलबिलही ला निकाल दिही। अरे जा, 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 हमू तोर दादा ल कहि देबो, पहिली ते पोटारेस कहिके। अउ कइसे? ते मोर से मया नइ करस का? ये, हाय, हाय, का? कोन हे? कतका कन मया करथे भाई? तेला तो एकर भाषा तुही मन करव। मैं हा थोरकन आवत हंव। अरे जा ना साले मुतरा, जब देखबे तब आ जाथे। ते कइसे जाने रे? मैं तोला मया करथंव। जान डरे हंव, जान डरे हंव। ते सिरतोन में मया करथस करिश्मा। हाँ, मैं तोला मया करथंव। मैं तोला कइसे कहूँ कि मैं तोला मया करथंव? महूँ तोला मया करथंव करिश्मा, एक घात कहि दे। का कहि दंव? I love you. इलू इलू। I love you. इलू इलू। वाह, खुलेआम इश्कबाजी, एक दूसरे को पोटारे हुए, यानी प्यार के घंटी बजा रहा है। चलो, मैं तुम लोगों का घंटा बजाऊंगा। Oh, no, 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 no. Reshma, छोड़ ना, कोनो देख डरही त। कोनो देख डरही नहीं बेटा, मैं तुमला देख डरे हंव, तुमला रस्सी में बांध के रखे हंव। चलो थाना में, तुंहर चुम्मा चटका मैं लिहंव। बिलबिलहा, हैं? सही, ये हवलदार रोगहा हमन ला रस्सी में बांध दे हे। अब कइसे करबो? त चिंता झन कर, मैं हवंव ना। अभी तो रस्सी के बंधन बंधाए हन, थोकिन रुक जा, तहन बिहाव के बंधन बंधाबो। अब मियाँ बीबी राजी, का करी हवलदार अउ का करी काजी। हाँ बेटा, खाए के हरे ना, गप ले खा डरबे, झट ले बिहाव कर डरबे। चलो, तुंहर बिहाव ल मैं करूंगा। अरे हवलदार साहब, मोर संगवारी ल करिश्मा ल बांध के काबर रखे? छोड़ दे एमन ला, चल छोड़। अच्छा, त तैं इखर उकील लगे हस? साले एक कोठी के खखरा बदरा हो। चलो, तोला भी अंदर करूंगा। साले, तैं इन लोगों को खुल्लम खुल्ला प्यार करने का लाइसेंस देकर आन डहर चला गया था। चलो साला, सब थाना चलो। नहीं, नहीं साहब, हमन ला थाना झन लेगबे। थाना नहीं लेगूंगा तो क्या तुम लोगों को मंदिर लेगूंगा? मंदिर में पुजारी नहीं है साहेब, तो बिहाव के मंतर ला कोन पढ़ही? मैं पढ़ूंगा, चुप है। मेरा प्रमोशन होगा, प्रमोशन। हवलदार से दरोगा बनूंगा। दरोगा। होबे, होबे, हवलदार ले सस्पेंड होबे। जानथस मैं काकर बेटी हूँ? फोकाली मंत्री के फोकाली के। आय, फोकाली मंत्री के बेटी हस वो? जा, जा, तुमन ला छूट हे, छूट हे। जा, देखो बे। टाटा। जा, जा, ऐश करो, ऐश। हैं? मंत्री के टूरी हंव कहिके लबारी झबारी बोल के हवलदार के कर दिस घाटा, अउ भगा गे मोला बोल के बाय बाय टाटा। ए डोकरा, जा न बजार ले कई साग भाजी ले आबे। मैं नहीं जाऊँ, गोदू भेज दे, उही मन ले आनही। बइठे रह, बइठे रह। कभू कहीं करे हस घर बर? दूसर ह लान दिही त गहूं खाबे, अउ अगियावत भर रबे ते। चुप रह, चिरपोटी के तरके। बहुत बढ़ चढ़ के गोठियावत हस। महूं जानत हूँ, जब ले आए तब ले कतका कमैलिन हस तेला। हाँ, हाँ, कमैलिन अउ चंट नहीं रहते, त तोर घर ह घुरुवा कस परे रहतिस। बड़ा जानत हूँ कहत हस, घुरघुरा नहीं तो का जानत हस? का जानत हूँ? अरे 20 साल हो गे तोर बिहाव करके लाने, कभू तो सुग्घर गोठिया लेते। जब देखो तब चाबे सरी करू करू गोठियात रहिथस। नुनिया बाली तो ये चल डौकी होबे। साले तमाशा लगा हे। आई हाँ वो हाँ, मैं चाबे कस करू करू गोठियाथंव, है नी? अउ तोर बोली ह तो बड़ सुग्घर गुलाब जामुन कस मीठ लगथे, है नी? तोला लाज शरम लगथे? कोढ़िया नहीं तो। अब कैसे का हवे? ये साली चेपटी मोला लाज शरम लगी रथे। जा, जा, नहीं जास ते, हम ही चल देथन। ते कहाँ चल देबे रे? कहाँ चल देबे? हाँ? मइके चल देबो ना, कहाँ जाबो? अरे दुआरी ले नहक के तो बता ते, हाँ। कैसे कर लेबे? निकल जाहूँ, का करबे? का करबे? का करहूँ? ते निकल के तो बता, हैं? अरे साले तोर सेती तो मैं कंगला हो गेंव, कंगला रे। का कहेस? मोर सेती ते कंगला हो गेस, है नी? एक ठन चीज ला जोर जोर के रखे हो, तब तोरे घर ह बनिस। अब मैं नहीं सहूँ, नहीं सहूँ मैं, हाँ। हाँ। हैं? अब मैं जात हूँ, सही में जात हूँ मैं, जात अपन घर में, जात हूँ मैं। Oh no! Oh no! झन जाना कोचनी। कोचनी, चल ना लहुट जा, मत जा। लड़ई झगरा म काकरो नइ बने वो, सुनता म सबके बनथे, त हमन सुनता लगा के रहिबो। चल। वाह, अभी कइसे अपन ह मीठ मीठ गोठियात हे, अउ ओतका बेर ले कइसे शेर सही गरजत रहेस। देख डरेस नी सपना। चल घर चल।